नमस्ते प्रणाम। हम रउआ लोग से कहत चाहतानी कि रउआ लोग आशीर्वाद दी जा। प्रणाम, पैर छू के प्रणाम करतानी जा। रउआ लोग से ये कहतानी हम कि इ भोजपुरी इंडस्ट्री में जे भी कलाकार आइल बा सही से गाई रउआ लोग और सही से अपन वीडियो बनाई, सही से नाम करी। भोजपुरी इंडस्ट्री के नाम खराब मत करी। रउआ लोग से यह अनुरोध बा हाथ जोड़ के कि केहू के बगैर गलती के ओकर नाम खराब मत करब जा। रउआ लोग काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में बहुत से लोग ऐसा बाड़े कि खेसारी भैया के नाम खराब करल चाहता रे, उनके नाम नीचे गिरावल चाहता रे। तो का ऐसा कैला से नीचे हो जाई हैं? रउआ लोग बताई, कमेंट में बताई रउआ लोग, का ऐसा कैला से उनका नाम नीचे हो जाई कि वो नीचे हो जाइए? कभी ना। जौन किस्मत में लिखल रहेला ना उहे होला किस्मत से। और माता सरस्वती जो उनके कंठ में विराजमान बाड़ी, उनके पूरे अंग अंग में शरीर में विराजमान बाड़ी। ठीक बा, रउआ लोग ध्यान से सुनत जाओ। ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा रउआ लोग, काहे कि तो खेसारी भैया तक ये वीडियो पहुँचे के चाहिए। अगर ना पहुँचल तो समझ ला कि गलत हो। लेकिन भैया ये पूरा भोजपुरी इंडस्ट्री जितना भी सिंगर बाड़े, हम भी एक सिंगर बानी, सिंगर सूरज बेदर्दी। हम तो उतना गाना वाना अभी नहीं करत बानी, काहे कि थोड़ा बस यहाँ बार से थोड़ा प्रॉब्लम बा। लेकिन हम रउआ लोग से कहल चाहतानी कि बढ़िया से सही से रहब जा, सही से गाना निकारब जा। रउआ लोग अपन भोजपुरी इंडस्ट्री के नाम मत खराब करब जा रउआ लोग। और रउआ लोग से हाथ जोड़ के अनुरोध बा, हाथ जोड़ के निवेदन बा भैया लोग, खेसारी भैया के नाम मत खराब करब जा। काहे कि खेसारी भैया अगर भोजपुरी इंडस्ट्री से निकल जाई है तब एक बाद कोई मज़ा देवे खातिर केहू रह ना जाए। ये भोजपुरी इंडस्ट्री में मज़ा देवे खातिर केहू रह ना जाए। जितना मज़ा, जितना बढ़िया से भोजपुरी में हमारे खेसारी भैया गावेले। ठीक हो, हम तो इना कहा तनी कि रउआ लोग खराब गाइले, सब खराब गावेले। लेकिन उनका के पता ना के जौन चोरी लगौले बा कि वो गाना चोरी केले बाड़े। वो गाना चढ़ जाइए छत पे या कोरा में, अशुद्ध जाइए जान पियवा के कोरा में। ठीक बा, लेकिन खेसारी भैया ऐसा ना कर सकेला। अगर मान ला अगर कहियो सकेले, अगर रउआ लोग मान ली अगर कहियो सकेले तो एक गाना चुरौला से उनकर का हो जाए? का मन बिगड़ जाए? अरे का हो जाइए? नसीब सही से होके चाहिए। ठीक बा, नसीब अगर सही बा तो अगर वो कचड़ा में भी रही है न वहाँ फूल खिल जाए। हाथ जोड़ के निवेदन बा, हम एक खातिर इतना लाइव आइल बानी। आज हम कबो लाइव ना आवत रहनी, लेकिन सुनत यूट्यूब पे सुनत हमार दिमाग खराब हो गई बा। केहू कहा था खेसारी भैया गाना चोरी केले बाड़े, केहू कहा था खेसारी भैया गलत बाड़े। खेसारी भैया गलत नहीं खे। ठीक बा, देखिए हम दूसर केहू बोला तानी, खेसारी भैया के कोनो आदमी नहीं खे। लेकिन बात ही बात जौन सही है वो सही है, जौन सही है ओके सही हम कहे नहीं, गलत ना कहे नहीं। भैया नमस्कार, प्रणाम, हाथ जोड़ के गुड इवनिंग। एक दिन लाइव आइल बानी। नमस्कार, आई लव यू।